अरे मरला से ना कोड़ालाई ना आगे का बुद्धि के तोरा गाइता गुदारी ना दे हम आवथियो का आगे आज मरो का तो गाइता आए तू कौची आज ये अब तोरा गाइता गुदारी दे तू का अब तोरा नाभि से आवाज नहीं निकल रहा नाभि से निकालते हैं अजी तू हाथ कौची आगे हम हंसई थी तू का करई हम हंसई थी तू का करे तू हंसे ता तो कौची आ करे हम हंसई थी हां हम करीबा से फंसई थी ये बतावा कि वो लड़का तू लड़का तो दोनों गोरे फंस के कौची करबो हमने फंस के हीरा बोरिंग धसा भाई हीरा बोरे हां टाइट जमीन है हां वही धसा दे वही जगह जाके हम करीबा दोनों धसाएंगे अच्छा तो पहले ही बतावा कि हम तू जगली से आला तकली से मैंने चोर तू हमरा कह के हां तू चोर तरी लगते है चोर कह के क्या करबे है चोर कह के क्या करबे क्या करबा एने से खूब मरवा बुआ कोई करबे है लेकिन से खूब मरवा सब मिल के खूब मरवे बे का तोरा चोर कह के एने जितना तूने सबसे मरवा बुआ तो चोर कह के तू मरवा ये हम ठाड़ होके देखबो पागल के आज गर्दन कटना के पूरा माने हमरा मरवा देगी जान से मरवा दूंगी जान से मरवा बे आज मरवा लूंगी जान से मरवा बे आज मरवाऊंगी हमरा हां जान से हां जी मरवा बे हां भाई कसम हाजी ई बाप कसम घर कह देगी हां ए आज कुछवा दूंगी आज कुछवा दूंगी कुचवा देबे हां वो हिंदी मत बोल एकदम प्योर देहाती बोल हमरा जरा कबूतरी हां तू कुछ आज तेरा कुछवा देबो कुचवा बे हां जी माने हमरा पिटवा देबे हां जी पिटवा देबो माने अब कुछवा तो भी देबो है ना का आएंगे तो आज गोधन हलैया से तू कुचवा दे दी हां कुछवा देबो तोरा आरा कुटी ले जावारा कुटी ले जावा के ए तोरा पैठवा औ कुटी ले करियावा के दुश्मन चालो कबूतरी गेलै नाच सांप कटलै बीस कलै जौरा भौरा के लात दे के ऊपर होके आ गेलै अब एकरा में अगर रगैनी के काट फेंका के हां अधर के पूछ दे तू दा के आएंगे तोरे चोर ना जरा हियाओ तू हाथ दौची आगे ना डकैत ना बदमाश ना ही हम कोनो चोर गए हां जी छोटकी बहनिया के तू ऐसे करबो तो नहीं नवेली दुल्हन छोटकी बहनिया के दांत गाजी है जी दांत हां अजी का हो ई लगे था कि 407 ए ना डकैत ना बदमाश ना ही हम कोनो चोर गए हां जी तू बढ़िया से चिन्ह ही नहीं के कबूतरी हम भतार हियो तोड़ गए हट न भतार तो ऐसा भतार के मुंह में आग ना लगा देली ऐसे ना मोट भतार हम रखली एकदम सेम टू एकदम ऐसा हां करिया कोट सेम टू यू यानी हमरे ऐसा बड़नु औ मने कहे हमरा से एक बार बियाह भेलो तो लगता कि फिर से लॉकडाउन चालू हो गेल सुना ना तोरा ऐसा मर्दाना के बाप रे बिहार अति पूरा देश में एगो बीमारी चलल है भैया का जब हम कहूं से थक हार के घरे आवे है ए जी तो मौगी पटमनी बीमारी के नाम धरा है कहा है कि घरे झाड़ू बर्तन सब कुछ ए जी करोना ए जी झाड़ू बर्तन करोना ए जी करोना ए जी थारिया लोटा माने वाला काम करोना ए जी गोबर ऊपर बीगे वाला काम ए जी करोना ए जी आधन साधन खाए खुदूर करोना जी
जब रे तब बेमारी के कोरोना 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 एकरा कोरोना के आग लगा के चार दो कोरोना पूरा देश में। बोलिए क्या बोलना है, बोलो बोलो बोलो। हेलो राजेश यादव।